ॐ गङ्गणपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ नमस्कार अनिर्विण्णस्थविष्ठोभूर्धर्मयोपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्रि क्षमः क्षामः समीह नः अनिर्विण्णस्थविष्ठो भूर्धर्मयूपो महामघः नक्षत्रनेमिर्नक्षत्रि क्षमः क्षामः समीह नः अनिर्विण्णस्थविष्ठो भूर्धर्मयूपो महामघः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमः क्षामः समीहनः अनिर्विण्णस्थविष्ठो भूर्धर्मयोपो महामघः नक्षत्रनेमिर्नक्षत्रि क्षमः क्षामः समीहनः ಭೂರ್ ಧರ್ಮಯೂಪೋ ಮಹಾಮಖಃ ನಕ್ಷತ್ರೀ ಕ್ಷಮಃ ಕ್ಷಾಮ ಸಮೀಹನಃ ಹೀಗೆ ನಾಲ್ಕಾರು ತೊದಲು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ತಪ್ಪುಗಳು ಇದ್ದರೆ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಆ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಈ ನುಡಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಆಡಿಸಿದ ಭಗವಂತನಿಗೇ ಸರ್ವವೋ ಸಮರ್ಪಿತ ಸರ್ವಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಮಸ್ತೋ